देखंतु महुल गछ आ महुल फूल महुल गछ तांको बाड़ी दुआर मुहर सब होईछि जो महुलरू मद तैयारी हुए से महुल देखंतु केमितिया कढ़ केमितिया फूल आ महुल केमि पेंथा पेंथा के जंगल सारा ये गाँ सारा खाली महुल गछ माने आठमल्लिक एटा कोन डिस्ट्रिक्ट आ एटा कोनटा महुल महुल कौन हम बड़ बाटी कहना मद मद बिक्री हम हाँ तापर हाँ पिठा पिठा हुए पिठा केमिति हम निशा हेनी आगो केमिति कोन पिठा केमिति कोन करि खाइबा महुल फूल देखंतु कौन करियो इकरू चाय छोड़ाई देइकरी चाय के देखे चाय देबो कंसारे कंसा छड़ा हबो बाटी देबो आ तापर सिजा हबो करुआ चावल बाटी देबो माने की 2 मान जाका मिसाई की चकली करबो और जलो 2 मान रे एटा केते पड़िबो तांबे खंडे पड़बो पले आ बिरी पड़िबोनी नाही नाही बिरी इतरा मधुरा हबा मीठा हबा चाखले जे निशा आमार नाई देखो महुल फूल नाई ये मौसा माउसी सब आनी महुल फूल आकाड़े आम गोटे जंगलिया गाँव को आसू आ ये मौसा आणिक आसते महुली मु कहली देखल टे ये पिठा भी हुए आधे आम तो जान आमार तो ना आगे बिकुच केते केते ना कौन आमको दौन किले देखिले कौन आम नहीं जाऊ पिठा पिठा करू पक्षी की खुंटेब कौटा देखे कौटा सिलो गुढ़ा जन बोर सिलो गुढ़ा जे तो बाटी देबो बोले राती राती होई जिबा पूरे एंदी खुंटी देबे हां बाहर कर ओहो देखि सिजेबो बिरी कुल्थ मुग पकइबो बिरी कुल्थ मुग सब सिजेइबु तकु भात की सिजेबो मिसई की थरे सिजेले कुल्थ पक के सिजे बोले बरो कहबो खाइबो मुग गला बढ़िया बा मुग गला बोल हो आकु भी खाइबो मुग भी खाइबो एकाठी सिजेइबो का साइ सिजेबो दुईटा जागा सिजेबा ना देल जाकी उठेबो ओहो नालिया हबा ओहो तो मुंडे नहीं पड़ो जको नहीं जाउछ ना गाड़ी जीवे सुसरे बुकरे हां हां जा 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 गाड़ी बटे दिले जेना दे देबे देखेबे ताकर आरे हम आउ नथो हमें माने आसली ओइ जो 8 मल्लिक रो ओइडा ना आगो चावल 8 मल्लिक ना एडी प्रबल महुल गछ जंगल प्रबल तापर चावल दे बाटी मु देखि से माने महुल सब तोली के आनथले केमति कोन हबो टी मते कहलो से माने कहले पिठा हबो माने हमर जदी बिरी पके के पिठा करजे ये सेमति पिठा हबो आ कोलथ मुगरे पके के सिझे की भी खाई हबो पकुड़ी भी छाणी हबो बाटिकरी पकुड़ी भी छाणी हबो मु महुल फूल नहीं कि जाउची हमर जगतसिंहपुर देखैबी जाउची एबे आ महुल फूल नहीं कि